हमार माईती जाये एक जीवात्मा, ओर आत्मान शांती मिळे सारू आजेरो नामदानेरो कार्यक्रम। नामदाने सारू आहे वक्ता हमार अभय महाराज परोटीकर, वसो हमार नसीबेम सुद्धा बेती ती, करता आत लग आवगे। बोलता बोलता शब्देम अपशब्द वेजाय, तमारो बालक संजन खोल। देवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। मोकळो कर दे मारा आवाज थोडसे। तो वो सेवाभायान वंदन करतो कार्यक्रम सुरुवात करू। तुझ हमारो खरो देव, तो परजडो रे भाव। मतलबी जगे माई प्रभु, जीव मारो घबराव। जीवन रूपी नाव हमारी डूबी डूबी जाव। तारे बिना रे प्रभु हमेन क्या बात। कुण रे पार लगाव। हा, तारे द्वारे म आया, तारे द्वारे म आया, तारे द्वारे म आया, तारे द्वारे म आया। रामराया, ओ रामराया, रामराया, ओ रामराया। जीवन जगतानी जीवा, ओ सेवा भाया। बाबा। जतेताणी जीव, जतेताणी जीव, तारो नाम गाया। हा। सेवा भाया। बाबा। ओ सेवा भाया। तार द्वारे म आया। द्वारे मा। तारकन शिर नमाया। हा। जागरे का रोज। हा। पण मांगेर छ काई? हा। मांगेर छ काई? हाव नी। मंदिरात तर रोज जायचा। रोज जा। पण मांगेर छ काई, ही अडचण। मांगा काई? काई मांगा? काई? हा। हिरा मोती चांदी सोनं मांग्या। हा महाराज। तो नेहमी केतो रो की रावणेर 1 कोटी तांबेर घर, 1 कोटी पितळेर घर, 2 कोटी चांदीर घर, 5 कोटी विटेर घर। 7 कोटी शुद्ध सोनेर घर। हा बा। चलो गो म्हणजे। चले गो। सिकंदर एके खंडेम जन्मेन आयो, एके खंडेम आन जगे राज्य कीदो, तिसरे खंडेम जान मरगो। मरगो। हा। पण मांगा काई? काई मांगा? मांगा काई? हाव नी। पण एकच मांगा, संत किना के, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। बस, नानक्यापणो मांगा। होय बाबा। मांग मांगन काई मांग्या? हाव। तमे समजरो तो बोलरो। अवतारी चढे गरुड स्वारी, बाल ब्रह्मचारी भवे आरमोडी तोडेवाळा, नवमा जर पचावाळा, नर नारी मळावाळा, बुंदे तारा समय कर, पडी मटी खडी कर, जीत सवेर काढ, आंधळेन आंकी द, वांजवान बेटा द, लंगडेन टांग द, आयवाळो सालमान आचो आय द, रोगराई दूर जाय द। एक नंबर अरदास कीदो मको बढ़िया। एक नंबर। वगैरे यांग डोकरा घोळ घालो। हा। हे सेवा भाया कलावो, आनेवाळेन अन्न द, धनेवाळेन धन द। शाबास। मको म्हणजे? जेरकन अनाजेर ऑलरेडी गोडाऊन भरेच। ओर वजी भर। हा। जे स्टेट बँकेम पिसा कोनी नावड रे। ओर कॅनरा बँकेम थे। जे सिग्नले भीक मांगरोच। ओर कन बारक्या कटोरा तो मोटो पंचेर भगोना कर। कोण होटो होता है? हिंदू करे तो पुस्तक। सेवा भाया कला याडी, हा। जे अनाजेर भुको वे, ओन अनाज द। जे धनेर भुको वे, ओन धन द। करताय तमार हमार मातेम जीवते छ, वो स्वतः सारू कोनी मांगे, दुनिया सारू मांगे करतानी जीवते छ। जीवते छ। वाह। ओन तो जिंदगी कच। हा। ताड़ने वाले कयामत की नजर रखते हैं। वाह। ताड़ने वाले कयामत की नजर रखते हैं, वो रहते हैं जमीं पर मगर आसमां की खबर रखते हैं। त्याग करेवाळो मनक्या धरती पर छ पण आकाशेन बिड़त। वाह, वाह। जेरकन त्याग छ। ओ। वाह रे मेरे गांधी। हाँ। वाह रे मेरे गांधी, क्या खूब चली तेरे नाम की आंधी। हाँ। जिंदगी भर घुमा एक लंगोट पे। अब जाके बैठा 2000 की नोट पे। त्याग काई मत मांगा, फक्त नानक्यापणो मांगा। वाह। ओती जीवन आपण बिलकुल। हा, हा। हा, कहा नानक्यापणावाळेर इतिहास, मोठेपणावाळा धुडेम बळे। धुडेम बळे। करतानी केच। हा, हा। हा, तोन बलावू रे आईवाळा, तने मानेती मारू हार, चांदी सोनो काई चायेनी, रे सभाया रे तारो हार, रे सभाया रे तारो हार। तोन बलावू रे आईवाळा, तने मानेती मारू हार, चांदी सोनो काई चायेनी, रे सभाया तारो हार। तोन बलावू रे आईवाळा। तने मनेती मारू हार। चांदी सोनो काई चायेनी। रे देश भाया। तारो हार। चांदी सोनो काई चायेनी। हा। तार हात रे का? का? जना जगेम भमिया माज गोतो। अरे बाबा। ओरे सारू भाया तू। धाटो आयो। स्वर्गवासी हरी आडे, उपनवाडी। करतानी केर छ की, हा। देव केरो छ मना मन क्या भुलागो। वाह, वाह। याडी बाप केरे हमेन बेटा भुलागो। वाह। भाई भेन केरे हमारो भाई भुलागो। हम काचा मनक्याई सोता भुलागो। येन कते लागू समजाणो। जमाने माई का भुलागो रे दीवानो। वो देव केरोच मन मनक्या भुलगो, याडी बाप केरेच हम जन्म दिने जे बेटा भुलगो। भुलगो। हा, वा। हमदर्द मा सरदर्द हो गई। हमारे जमाने। ओ बड़ी मेहनत से जिसने पाला तुझे, हाँ। आज वो तेरी मोहताज हो गई। कल की छोकरी काले तांडरी, कल की छोकरी सर का ताज हो गई, बीबी के सामने मर्द हो गई। हमारे जमाने। ई जगेर रीत। रीत वेगळी आहे। हा। ई जगेर रीत रीत वेगळी आहे। हा। करतानी कबीरदास महाराज एक जागा अतरा सुंदर को। हा। माँ बाप तो नंदी नाले, सास ससुर तीरथ काशी, वाह। आधा तीरथ साला साली, चार धाम घरवाली। हा। विठ्ठल चव्हाण, विठ्ठल देवला चव्हाण, कृपया हा वसंतराव नाईक बोलू छु, पण आतलग लान मत दो। आतरी मेहनत मत करो, तमार कन लो कारज वनेर कन दो। याडी बाप केरे हमार बेटा भुलगो, भाई बहन केरे हमारो भाई भुलागो। भाई भुलगो, हम कचा मनक्या स्वतः भुलागो। स्वतः भुलागो। हा। तू स्वतः भुलागो। स्वतः भुलागो। हा। भेन तरस रीच। हावा। मारो भाई आया। हावा। भाई तरस रो छे की मारो भाई मन थोड़से आधार। आधार दिए। दिए, पण कती काई छे। कती मेळे, मेळे। रक्षाबंधनेरो दन र भिया। हा, महाराज। रक्षाबंधनेरो दन। दन र, हम बस स्टँडे उभे वेरे, हमार पुठेलाती एक बाई दी बालबच्चा लेमेलीन रोरी। हा। हम वरकन चलेगे, मको बाई तू भकमणा रोरी छी पण वेगो काई? हा। ऊ कला भिया मन चार भाई छ। चार। चार भाई छ कला, मन रक्षाबंधन निमित्तेती राखी बांधेन गी ती, पण मार भाई मार कनती राखी कोनी बंधाय कला, कोई रातभर सवारे कोनी, कोई चहा पराय कोनी। हा। बस वरो दुःख छ करतानी रोरी छु। हा। मको बाई तारो भाई तार कनती बंधाय कोनी, पण तारो भाई समजन मको मन राखी बांध। बांध, बांध। बाई राखी बांध दिनी। ज्यादा रोयन लगी। म वरकन बेटो, वर भाई बद्दल 1 तास बोलो महाराज, पण जे भाई वन सवारे कोनी, चहा पराय कोनी, राखी बंधाय कोनी, वो भाई बद्दल एक शब्द चुकीरो कोनी बोली। वाह। कवडा मोटो कळजो। हा। वो भेने सारू दी कळवळ। हा। तू मारो याडीन बाप बेटी छूं तारे भरोस, वीरा तारो दे दे रे आधार। ओ तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो छ रे वीरा जगेमा। दुःख भरो मारे भागेमा, तारे बिना कुण मारो जगेमा। आनंदेरो दन रे, आय कन कन रे, राखी बांधे सारू तोन आय तारी भेन रे। हो मीठो बोलवो न रे, दे देस प्रेम रे, लाखेरी दुआई तोन दिय तारी भेन रे। मोबी वीरेणा, उबी आगेणा, चायनी मोबी रे दौलत तारी मन राखी आशा छ मन, मत दुखा भेनेरो मन। आवडा कोमल हृदय छ न वोर मन जर तमाम दुखाते व्या, वा, वा। वोनेन जर आपण दुखाते व्या भिया, तो आपण घणे मोटे पापी छा। हा। आपण पापी। घणे मोटे पापी। पापी छा। मनक्यार जीवनेम आया छा, मनक्या सरीको जगन जावा, बार बार चान्स छेनी। छेनी, छेनी। अभय महाराज केतनो की जीवन पुन्हा पुन्हा छेनी। देता कोटी स्वर्ण। न मिळे आयुष्याचा एक क्षण. एक क्षण सुद्धा होटो मळेनी। आवडा सोने सरीको जीवन जर आपण वाया गमाया तो काई करेवाळ छ आयुष्य? काय फायदो छे? काई कर्या? काय फायदो छे? हा। डर छ। खोटे कमायेवाळेर गजर छ महाराज। छ, पण डुबेरो बी डुबेर मोटो डर। डुबेर घणो मोटो डर छ। हा। दुर्योधनेर देख मनेर मती। वा, वा। पांडवेर करू केरो भूप जीती। वा रे वा। पण सतेर लार ईश्वर छ। डुबेरो डर छ। खोटे कमायेवाळेरो गजर छ। डुबेर मोटो डर छ। डुबेर घणो मोटो डर छ महाराज। डर छ। येर सारू। हा। सत्य परेशान हो जाता है। मगर पराजित नहीं। मगर पराजित नहीं। खरे हारे नी। सत्य परेशान वे जावच। हा। पण पराजित वे नी। वे नी। आचे काम कर भिया आची वाट चाल। वा रे वा। पुठे लार हुबो रच सेवालाल। हा। पच मरे ताणी जय जयकार छ। डुबेरो डर छ। खोटे कमायेवाळेरो गजर छ। डुबेर मोटो डर छ। डुबेर घणो मोटो डर छ। हा। ध्यान रखाडा, आपण मरगे। हा। हेवा देवार माई। हा, महाराज। कहा, आपल्याला वाटत शेजारी घर सिंगल मजलार हो काई? आपण डबल मजलार वे छ। शेजारी घर टू व्हीलर आहे काई? आपणे घर फोर व्हीलर आहे छ। शेजारी घर 10 पोता सोयाबीन होई काई? आपणे 15 वे छ, लोकूर वावरामध्ये चोरण कर लावलो। आपण हेवा देवा। हेवा देवा। शेजारी घर एक बळदेर जोडी हुई काई? आपणे घर दी बळदेर जोडी रही छ। शेजारी घर 10 क्विंटल रू हो काई? आपणे 15 क्विंटल वे छ। हा, शेजारी घर एक छोरा हो काई? आपणे दी नाही। आपण हेवा देवार माई। हानू छे। आपण हेवा देवार माई। हेवा देवा। बळतू, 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 अंगारे मळगे तरी बी आपणो बळणो कमी कोनी हो। कमी वेनी तमाम, हा, जीवन से। हा। तमाम संसारेम सुख धुंडरेचा। पण संसारेम सुख। जेर माई सुख छेनी, वो माम सुख धुंडरेचा, सुख छेनी। छेनी मा। सुख वसे एके ठाई।